सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी दोपहर के टाइम रहिस हे, मैं हा नहा वहा लिए रहे हव और आज सुबह ही नहा लिए रहे हव और कपड़ा डुबा के रख दे रहे हव। फिर चिंटू ल स्कूल से लाए के टाइम हो गे रहिस हे, तो मैं हा ओला लाए बर चल दे रहे हव कपड़ा डुबा के। ओकर बाद फिर ओला अभी स्कूल से लेके आए हव, तो फिर ओला रेडी करे के बाद में फिर मैं अभी खाना वाना खा के कपड़ा धोए ला भिड़त हव। और कपड़ा धोत रहूँ तो चिंटू ल वीडियो बनाए ल बोले हव और वो बनाइस भी है, लेकिन शायद ऑन नहीं रहिस हे, तो कपड़ा धोए वाले जोन क्लिप है वो नहीं रहिस हे। और ये गुलदस्ता मैं यहाँ पास ला के रख दिए हव कमरा में। और तब तक एती बर मोर कपड़ा धुल चुके रहिस हे, तो एला सुखोए बर लेगत हव मैं हा। एती मोर पढ़ंता बेटा हा पढ़ाई करत हे, टीवी देखत देखत, है ना, दिन भर में अभी पढ़त हे। और अभी शाम के टाइम हो गए हे, शाम का भैया 6:30 हो चुके हे, है ना। और मैं हा ओकर सामने में नहीं बोले हव, ओला ना 2 दिन से पढ़े ल कहूँ ना, पढ़ाई के नाम में ओला नींद आत रहिस हे। और आज पढ़े ल नहीं कहे हव ना, तो आज नहीं सोहे। आज टीवी देखत, 2 दिन से नहीं देखे रहिस हे, मतलब 1.5 दिन से नहीं देखे रहिस हे। कल रात से टीवी देखत हे, अपन दादाजी ला पाए रहिस हे। त एती बर मैं हा सब्जी ला रितात हव, अभी करहइया बचे मांजे ला, मतलब मैं मांज डरे हव। तो अब करहइया के बारी, अभी करहइया मांजत हव मैं हा। फिर मिलत हव आप मन से थोड़ा देर के बाद में। एला भिगा देत हव। मोर बाल अभी तक बंधाए नहीं है, मोबाइल चलाए हव मंझनिया भर महू ह। चिंटू टीवी देखत रहिस हे, मैं हा मोबाइल चलाए हव। अउ मोर क्लचर नया खरीदे रहे हव, तेन ह एक ठो खराब हो चुके हे, पता नहीं अपन मन से, है ना, टूटे भी नहीं है। वो लगाए हव ना, ओखर जेन पिन रहिथे, तो ओहर लगिस भी नहीं है मोर से, तो दूसरा अलमारी से निकाले ल पड़ही मोला। तो फिर मिलहूँ, बर्तन ल पहले, सबसे पहले धोहूँ, फिर बाल बांधहूँ। तो अरे मोर मिस्टर जी आ गए, पति देव जी, और मोला मिल गए, क्लचर भी मिल गए। और रात के टाइम में देख ना कैसे कैमरा क्वालिटी है दिखत है। तो मैं अब बाल बांध लेत हूँ क्लचर। मोर फोन ला रख ले। जीतू जी के पर्स हवय मेरा। देखत हूँ कुछ मिल जाए ता। कुछ नहीं है। ले लो। नहीं। ले लो। नहीं लेन दे। तो चलो अब मैं हा पूजा करहूँ। पूजा कर लो जी, पूजा कर लो जी। एला धरे धरे घूमत हे, मोमोज लेके आए तेला धरे धरे घूमत हे। तो अभी घर के सब काम हो गए संगवारी हो, बस खाना बनाए ल बचे हवय। तो खाना बनाए से पहले अभी दिया बत्ती के टाइम हो गए हे, तो मैं दिया बत्ती जलात हव। और जीतू जी ह अपन ऑफिस से आइस हे तो पूछिस हे कि का लेके आऊँ, कुछ कहा अइसे करके। तो मोमोज के नाम वही लेइस हे, मैं खुद से कहितेंव चिल्लाते, जब वो बोलिस हे तो मोला मिलिस मौका तो फिर हाँ बोल दिया। तो चिंटू से वेट नहीं होत हे। टीका। चिंटू, ले बेटा। तो लइका मन ला संगवारी हो बिल्कुल ठंडा नहीं लगे। आज दोपहर से स्वेटर ला निकाल दिए, जबकि हम दिन भर स्वेटर में हन, ठंड बढ़ चुके हैं और ये बिन स्वेटर के बैठे। पैर तो छूने दो इधर। दोनों हाथ से, दोनों हाथ। खुश रहो, मस्त रहो। मोमोज ला निकाल के एक ठो थाली में रख दिए हे। चिंटू खाना स्टार्ट कर दिए हे, ओकर से इंतजार नहीं होत रहिस हे। तो सबसे पहली वही काम ला कर दिस ओह, नहीं तो धरे धरे एती ओती घूमत रहतिस ओह। तो अभी मैं है ना दूध खोजत हव, दूध भी ला हे, मैं हा दूध मंगाए रहे हव। मोला ना शाम के टाइम ना कुछ करे के मन नहीं लागत रहिस हे, बर्तन वर्तन भी धोए के मन नहीं लागत रहिस हे, मस्त बस गरमा गरम दूध के चाय पिए के मन लागत रहिस। तो ओतके टाइम फिर जीतू जी के फ़ोन आ गिस हे कि मैं हा आत हव अइसे करके। तो मैं ओला बताए हव कि मोला चाय पिए के मन लगत हे अइसे, तो दूध लेके आत हव कहिके बोले रहिस हे। तो मैं ओला खोजत रहेंव, तो दूध ला फ्रिज में रख दिए हे भाई कि अब मोमोज आगे तो उही ल खाहूँ अइसे कहे हव। और ये वाले कनटोप ला बाबू से मंगवाए रहे हव, काबर कि चिंटू ल टोपी पहिनाबे ना तो ओकर सिर ह खुजली होए लगथे ओकर वजह से। और अब बैठ जथन एक जगह और एती चिंटू के डोरेमोन ला दिखात हव, डोरेमोन कार्टून ही देखथे अउ ओकर बर लाए ओकर डैड ह। तो अभी हमन ह खाए ल बैठे हन मोमोज। चाय कैंसिल हो गया, जबकि चाय पिए के बहुत मन रहिस हे तो ओला कैंसिल कर दिए। और मैं जी चिंटू बस खाए, जीतू जी नहीं खाइस हे, एक ठो बस खाइस हे। संगवारी हो एती बर भाजी बनत हे, भाजी, खेड़हा भाजी। Back camera. तो अभी एती बर बनात हव मैं ह खेड़हा भाजी, और भाजी ल देख के इतना मस्त लगत हे ना, एकदम टेस्टी लगथे खेड़हा भाजी ह। और एती बर एह पकत हे और बघारे बर लहसुन मिर्चा रख लिए हव। ये भाजी हो जाही, ओकर बाद फिर बघारहूँ, फिर मिलथन आप मन से बाद में। गुड मॉर्निंग संगवारी हो। तो सुबह के टाइम में मिलत हन आप मन से, और सुबह सुबह जब बात करबे तो कई बार गला में खराश आथे, सर्दी टाइप के लगथे सुबह सुबह। और रात को ना वीडियो कंटिन्यू करना चाहत रहेंव, लेकिन फिर ना चिंटू के कुछ कुछ पढ़ाए बर बचे रहिस हे, तो ओला मैं पढ़ात रहेंव। अभी ओकर एग्ज़ाम चलत हे, ओकर वजह से। और फिर वही थोड़ा से खाए पिए के सामान ले आए हन, और बैठे बैठे मैं जीतू जी ल बतात हव कि तोर बर ना एक कमेंट आए रहिस हे मस्त कल के वीडियो में, तोर तारीफ करिस हे ऐसे करके। तो लड़की हे कि लड़का हे पूछत रहिस, तो मैं हंसत हव। चलो मन बंसरी बजावा जी। छत से आ गे हन नीचे, और नीचे ऊपर के कपड़ा ले आए हव, जेला ऊपर में ही घड़ी करे हव। वो बाकी कल के कपड़ा चेयर में रखाए रहिस हे, ओला मैं अभी घड़ी करत हव। जीतू जी के आज हे छुट्टी, तो मस्त टाइम बिताए हन दोनों कोई, छत में धूप सेके हन। और अभी हमन ह बनाने वाला हन खाना। आज नहीं बनाए हन, लेट से बनाबो, आज घर में हे यहाँ तक, है ना। और जब ऑफिस जाथे तो इतना टाइम खा पी के ऑफिस भी चल देथे, चल दे रहिथस ना? हाँ। तो मैं ह कपड़ा घड़ी करके सबसे पहले जाहूँ नहाए ला, और नहा के आके मैं बनाहूँ आज खाना। कपड़ा धोबे नहीं धोबे? कपड़ा मैं धो चुके हूँ कल के। अब मोर अभी के ला? और कल तो मैं बोले रहे हूँ कपड़ा दे दे के, एक तो तय नहीं दिए है, तो आज तय हम धो लेबे कपड़ा। तो बोले नहीं हो, दे कपड़ा होही तैसे कही के, तो तय हाँ भी रहे, दे नहीं ही से कही दे। सब कपड़ा मन ला घरिया देथन। चिंटू के ला अलग करे लगही, तोर ला अलग, मोर ला अलग। मोर ला अलग करके एक दू डाल दे भैया है। बाय बाय। संगवारी हो, अभी मैं ह नहाए जाने वाला रहूँ तो जीतू जी ह घुसर गए बाथरूम। ऐसने होथे, जब भी मोला जाना रहिथे ना, वही घुसर जा रहिथे। तब तक मैं ओखर निकलत हूँ ना, घर में थोड़ा सा झाड़ू लगा देता हूँ। निकल गए। तो बोला। जब मैं जहाँ कही था, तब घुसर जा रही था। अब मैं झाड़ू लगा देता हूँ, ओकर बाद नहाऊँ। का ना? वो देते हैं, घड़ी का। ये देते हैं। खराब नहीं है, और मैं चेंज करता नहाता हूँ। चलो, मैं झाड़ू लगा देता हूँ, फिर बाद में जी। आना जी, आना। बहुत ठंडा लगत हे नहाए के बाद। छत में बैठे के मन लागत हे, लेकिन नहीं बैठन भैया, ज्यादा घाम में भी बैठना अच्छा नहीं होय। और रूम में आथे, और रूम में जाबो, फिर ए पार बैठे हन, गोलू आए रहिस तो ई पार बैठे रहे हन। और ये बीच लगा पता है ना, फिर फट के देखा सच। तो उड़ा देथे बॉडी लोशन वगैरह सब लगाबे दिन में। तो अभी ओ पार जाने वाला हन, तो ओखर से पहले मैं सोचे एक ठो बात कर लूँ, काबर कि चिंटू ह ए पार हवे, ओला टीवी देखना है, तो दोपहर भर ए मेरा टीवी देखने वाला है। एखर सेती अभी मोर चिंटू के साथ वीडियो बनाना है, पढ़ाई करही ना थोड़ा देर के बाद। तो चिंटू हर अपन दादाजी से मोर शिकायत करे है, बुराई करे है। और का मतलब का बोले हस बेटा दादाजी ला तैं मोर बारे में का बोले हस? आए रहिस हे तो? मैं नहीं बताऊंगा कभी चिंटू। बैठ ना जी। जीतू जी और मैं हमन ह ए पार रहेन। मैं खाना खात रहे हूँ, उमन पहली खाइन पीन हे, मैं लास्ट में, सबसे लास्ट में खाना खाए हूँ। तो ये देखो, दादाजी मेर गे रहे मोबाइल देखे बर। चॉकलेट। हाँ, एला सोही कहिके बुलाए रहिस, लेकिन मोबाइल के देखत ले रहिस हे अकेला, मतलब मोरे संग ज्यादातर सोथे, कभी कभार भले कोकरो साथ में सोही, नहीं तो नहीं सोही करे। तब अब अगर सोही भी तो आधा रात के उठ के आ जाथे मोर मेरा। एखर में ना कुछ कुछ पूछे ना एखर दादाजी ह। अरे रे। तो चिंटू हर ना बतावे मोर ना लेवे कुछ चीज में, तो मैं जीतू जी सुन के ना कितना है? सुन सुन के हंसन, है ना जी? है ना जी? कहूँ सुने हस ना चिंटू बोलिस तेला? क्या बोला था? हाँ? आपको याद नहीं? आपके दादाजी ने बोला कि आप आते क्यों नहीं हो, ऐसे करके, तो आप क्या बोले? मम्मी नहीं जाती है, मम्मी नहीं जाती है, इसे खातिर से। तो आप एक बात बताओ बेटा, मैं कब बोली हूँ? और ना, एकर दादा ना धीरे धीरे पूछा ना, एकर कान ना फुसुर फुसुर। तो ये जोर से कहते ना, हमला सुना जाए। मम्मी नहीं जाती है, इसे कहे। तो लइका मन के सामने में कुछ भी बात करना बहुत खतरनाक होथे संगवारी हो, मत बात करा कभी भी कोई लइका ला ना। मारती है बोले। मारती है बोलिस ना? हाँ, मारती है बोले। मम्मी मारती है बोले? नहीं, नहीं बोलिस। बोलिस जी? बोलत हे। नहीं बोला था। हाँ, मोबाइल नहीं देती, टीवी देखने देती। हाँ, शिकायत करत हे, टीवी नहीं देखने देती, मोबाइल नहीं देखने देती, ऐसे करके। तो और मारते भी हैं बोलिस हे ना, बस। अब मारे वाले बात मोला नहीं पता, उतना याद नहीं आथे, लेकिन हाँ भाई, समय में लइका ल मारे ल पड़थे, दुलारे ल पड़थे, सब करे ल पड़थे, वो बात अलग है। तो रहिस बात अब उहाँ जाए अउ नहीं जाए से मन की, तो खैर हमन ह वैसे त्योहार में जाथन, आप मन ला पता ही है। मैं लूँ क्या बेटा, दे दो मेरे को, मेरे भी खाने की इच्छा हो रही है। शायद पीपर तरई जाए बर बोलिस हे। दे दे एक तो ओखरे सेती बोलिस हे। तो चिंटू हर सिर्फ वहीं जाए बस बर नहीं, अब वो उहाँ के पूछिस तो चिंटू ऐसे बोलिस हे, एला मैं कहीं भी जाए बर ना चिल्ला देथंव, बोलथे ना, एकर सिर्फ वही ध्यान रहिथे, हम लोग यहाँ जाएंगे मम्मी, वहाँ जाएंगे हाँ, मजा मम्मी। धूप में ऊपर बैठो। ऐसे करत रहिथे, आओ ना यहाँ पे बैठो थोड़ी देर, थोड़ी देर, फिर मैं भी तो जाऊंगी उस पार। बैठो। तो ए पढ़ाई के टाइम में ना एती ओती जाए के सुरता आथे, हमेशा इसने बोलत रहिथे कि मम्मी अम्मा के घर चले, मम्मी बुआ दादी के घर चले, ऐसे कहिके। तो मैं गुस्सा हो जाथंव ना, तो चुप रहो, कहीं नहीं जाना है, कहीं नहीं जाएंगे, ऐसे कहि देथंव ना। तो वही ला ना, यहाँ जब बात निकलिस हे तो वो हा इसने बोल दिस चिंटू हा कि मम्मी नहीं जाती है, ऐसे कहिके। तो लइका मन के सामने कुछ भी बात करना बहुत खतरनाक होथे। हो गया बेटा, और कई बार लइका मन हा थोड़ा बहुत उलट पुलट बात ला बोल देथे, वो कभी कभी एकदम सही बात ला बोल देथे संगवारी हो, है ना? लइका कोनो ल नहीं बताही, ये का जानही इतकी बड़ा है, ऐसे कहिके ना, कहूँ ओकर सामने में कुछ चीज गोठिया दे ना, तो फिर बहुत खतरा है। देख लो। वैसे मोर चिंटू ज्यादा झूठ नहीं बोले। देख, पूरा मीठ मीठ खात हे, कसम। सबको मत खा, सबको मत खा, बाद में खाना ये है यहाँ पे। ना, ये तो हर रोज दिन में जाना है यार। एला मांगत हे, खाए के बाद रैपर ला देबे कहात हे। तो मैं ए पार आ गे हूँ, कंझट करत रहिस बहुत ज्यादा। तो वीडियो ला मैं अभी एंड करने वाला हूँ। ए मेर धूप आत हे मस्त। टीवी बंद कर दिए क्या? हाँ, बंद किए हो क्या टीवी? आवाज कम है इसलिए। तो ठीक संगवारी, फिर मिलबो आप मन से दूसरा ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। आधा, आधा।